रउआ तो कुछ कह देता नहीं आ कमल कुछ कहते नहीं। ए बोली कमल जी रउआ कुछ दुख सुख कहे के बा अपना भाई लो से। हाँ भाई। हाँ कुछ कहे के बा दुख सुख बोले क्या काहे से जे 2-3 दिन हम समास न मिलला ऐसे हम फोन ना करत रहनी है। दुखित में हम रहनी है 2-3 दिन तो ऐसे हम बात कोनो खुलियाम ना को बतियावत रहनी है से। का कहता रह रमेश जी? हाँ ठीक है कहता रहे इनकरा हम कहता नहीं राजू भाई जे ई तो बहुत खिसियाता रहे हनु तो हम ई बात अब सोचता नहीं जे इनकरा के घेटिया काट के आ मोछड़ के मुड़ी ना लग जाई। नहीं यार ये बात मर दे तो ना खिसियई। हां ना मुड़िया बदला जाई तो कहां से ए रुको बैठा चलता नहीं सुना बे लेट हो गइल है जी ऐसे होता। हां रमेश जी कमल भाई कोनो बतिया पर खिसिया जाता रहे तो आवता दशहरा। तो दशहरा में कोनो उपाय क के आ कोनो लछवार चल के चाहे कोनो जागता ये यार हम कहता नहीं बड़ा बढ़िया बात कहता रहनु बाकी मुरघट पर से 4 गो बैताल फोन करता रहसन हमरा लगे। अच्छा जे कमल के जे कमल काहे खिसियाता रहन काहे हेतर करता रहन काहे उठ के भागता रहन हनु तेलेक एगो जमुराज फोन कौए जे ई भागता रहन नु तो भागे हम ना दे हम लेके जाए ऊपर। अब आग बुढ़ करा हरदम सिके तारा मजा कुआ है का। ए राजू भाई चल रुको ना रुको ए दशहरा में तोर दशहरा में तार सब हमनी के एथी करे के बा उपाय यार। ए कौनो तारा देखे में ओझा केहू बा? ए बलिया जिला के बानी ओझा जी। हाँ बढ़िया देखी ले। अरे वहाँ के तो बहरी भीतर ही नीचे ऊपर सब देखी ले। वहाँ के उखाड़ देम पूरा। हाँ हैं इनकर तो देह पट उखाड़ दे। नानू रुक मर लेट हो गल बा हमरा कस के चलता नहीं रुको अब चलते बानी सन। कबले एगो काम करी ह वहाँ से फोन क के आ कुली जितना सामान उमान लागी लिखवा ली ह। अच्छा और दशहरा जब चढ़ता तो ओई में ए लइकाई में एथी लगाओ तो लहन की नाई का हऊ घरवा के मौगी कहियो सन की ए दशहरा चढ़ गइल बा एथी। अच्छा हम बताओ तनी का एक बेर के बात हनु दशहरा चढ़ रहे हनु यार सुनो है ना बढ़िया से बैठ जा। तो दशहरा चढ़ रहे तो देहात के लोग ना कहेला देवाल टिक देवे के टिक चूना लगा के देवाल टिक देवे के डाइन ना करियो सन हनु। तो एक बेर इनकर भौजाई हमारा से पूछली जे दशहरा चढ़ल बा आ कमल बाबू के तो डाइन कह दियो सन। तो हम कनी का करे के बा उनका मुंह में मोबिल हम ना रहे अब आग मर लेट हो गल बा। रुको अब चलते बने डाइन ना करियो लेट होते और एगो लगावल जाला हो करीखा पहले लगावल जाता ला। हां काजरावटा में से काजर कहाँ लगावल जाता ला? टिकल जाई मुंह पर चारू बगल हई आ ढूंढिया में लगावल जाला। बैठा चलते लेट हो गल अबे चलता नहीं काहे अगुता तारा यार। ये तो रोहनी काची मर दे कराओ तो तोरे ने बैठो रही का तो बैठल बड़े मान लो संगही नु कमा लो तो तनी 10 मिनट आराम कर लो मान लो का हो रहा है। हाँ लेट हो जाई हमरा तो चलो जा। सुनो एगो बात तो